अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कैलू चोरी हो देखनी ना हम तोहरा नियन कतही केहू औरी हो तोहरे ला दीवाना बेकरार हो गइल पहली नजर में तोहसे प्यार हो गइल पहली नजर में तोहसे प्यार हो गइल हो पहली नजर में तोहसे प्यार हो गइल नजर में तुझसे प्यार हो गई। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। तोहर नैना नसीला जान सुन हमारा पकड़ेला जादू तोहर नैना नसीली जान सुन हमारा पकड़ेला जादू है सो रहो सिंगार देख के पागल दिलावा पाहोला न काबू रूपवा मन भर देखे दा लगे आवानी रेखे दा अगिया सीना में लहके दा रोपना बहके दा बड़ी मुश्किल से इंतजार हो गइल पहली नजर में तुझसे प्यार हो गइल पहली नजर में तुझसे प्यार हो गइल हो पहली नजर में तुझसे प्यार हो गइल पहली नजर में तुझसे प्यार हो गइल। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चमे चमे चमकेला बदन पूरे पूरे चढ़ल सोना के पानी चमे चमे चमकेला बदन पूरे पूरे चढ़ल सोना के पानी बारू फूलों से नाजुक गोरी बाटे वही कमसिन जवानी मन मोहलता हर फेस चाहे माहिर मुकेश प्यारे हमारे करा कबूल दीवाना बड़े रहूल दिलवा हमार ई तोहार हो गइल पहली नजर में तोहसे प्यार हो गइल पहली नजर में तुझसे प्यार हो गइल हाँ पहली नजर में तुझसे प्यार हो गइल पहली नजर में तुझसे प्यार हो गइल अखिया लड़ा के गोरी हो दिला कैलू चोरी हो देखनी ना हम तोहरा नियन कतही केहू औरी हो तोहरे ला दीवाना बेकरार हो गइल पहली नजर में तुझसे प्यार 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 हो गइल। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।